के बात बेटा, तेरी इन्नू पटपड़ी सी कियां सूझ री है? तो थाने के ठा कोनी के माऊ कियां सूझ री है? पर देणती है नी घरे एक बोळो भाटो, बिन सुणीजे तो है कोनी। अर बिन कान में केवे जे बस सीधो आवे थाप एक कान के ऊपर। ओ जद ही दे बेचारी दे कितनी माड़ी माड़ी हो री है सागे। दे दिखाणे माथो उरले पासूं जमा ही लाल कर राख्यो है। आ दे कितनी सूझ री है पटपड़ी बेचारी। ए बापू, थे हाँ भाई। देखण गया जद थाने ठा कोनी हो कि थारी सगी बोळी है, थे बात कियां करी? ए बेटा, जद तो घणो ही ऊंचा ऊंचा मन्ने तो सपना दिखावा के इयां अर बियां अर सासू तो बहुत ही अच्छी है, मन्ने के बेरो तो इबे। हाँ, थे बे ही सपना अर मन्ने दिखा दिया। के करूं भाई, के करे नी के वो ऊपरलो लिख दे नी ज्यूं भुगतणी पड़े। ऊपरले तो कोनी लिख्या, गलती सारी थारी है। थे ढंगू देख गया हो और 2 मिनट कन्ने बैठ बिंग हताई करो और थाने ठा पड़ जा आपी। ए बेटा, तू एक और कान खागी मेरा तो। बिन चाह के जद बिन मां सुणीजे। आ गई तो मेरे तो टेंशन बिंगी घणी हो री है। अर मैं तो तेरो दुख मिटाण खातर तो तेरूं बात करूं। अर तू खा ले मन्ने। बात करे दुख कोन मिटे, बा पटपड़ी के मां मारे है सीधो, पीड़ होवे बिंगी, बात करे किन्नू मिट जी। बेटा, तेरूं दुगनी पीड़ अठे मेरे होवे। देख, बात सुण लिया। हाँ। जद तो नी मन्ने ही कोन ले गया भाई। तू के कराई बिंगो, के माथो बाळूं? अन ले जाओ, अरे तो सगी सगी हताई कर लिया, रान तो ठा पड़ जा रे, क्यों मन भी दो जगह मां गेरा अर बैठे। ले कोई नी, बिन आपां चालांगा एक दिन मिली आवांगा। फिर बिंगे कान को ऑपरेशन करा दियो थे, मिली आवां जाके, क्यों के होड़ो है बिंगे? अरे जाके देखां तो सरी है बेटा, इयां मां पड़े हूं के जदी मेरे जाण में तेरे थाप मारे है बने। थे ना ही देखो नी तो ठीक है। अच्छा, छोरी ने कसूरवार ठहराओ, जदी थाप मारे। अब इनको पटपड़ी सुझा राखी, अब यही थारी सुझा देगी बा। अरे देखी बात क्यूकर की करे तेरली माँ। सही करे बात है। थे फेंट में आया कोनी एकर मेरी सासू के। आइड़े ये देखेड़ी है, इसी के दो थाप मारूं। वो पहली मन्ने बेरो ही कोनी होनी तो करा दे ही ले। माऊ आन भेज ना दियो, ये साबत आणा कोनी है पुठा। कान को पर्दो पड़ा के ही आओगा भाई ये। फिर आने ना सुणीजो नी तो थारी पटपड़ी झालेगी कोनी, मेरली झाल तो ली। मेरे भी आधी और हो जाएगी। मेरे बारे में इसी बात करो थे। लोग मन्ने राजू के। वो तो मेरो कोई पहला भोगना फूट गया। ले, आवे नी। वाह, वाह जी। देख लो। अब बेरो पड़ जाओ थाने। ल्यो बाबा, आ तो ले रही आगी। हाँ, तो क्या? राम राम। राम राम, राम राम सगी जी, राम राम, राम राम। जा कोई कुर्सी कार्सी ले आ दे सगी जी। बैठो। बैठो, बैठो, बैठो थे। तू भाई अठे बैठी रहेगी सारे? हाँ, उठ जाऊंगी, सारे बैठी हुई तो ठीक है बाबा, समझे करो थे। के खुसर फुसर करो दोनों जणा? सगी जी, खुसर फुसर कोन करां, कोई घर बीती बात करां। कुण बीत गयो? अरे बीत्यो कोनी, कोई बीतेड़ी बात करां, कोई थारे घर आ री। समाईज गयो? ए भगवान। समाईज्यो कोनी। अरे थारी। मेरा कपड़ा सूना है। तेरो सिर है सूनो। हाँ, मैं रुक जाओ 1 मिनट, चुप रह जाओ। हे, हम सिर पर बांध ले, तू बड़ले बोल ले भी सके। मैं तो ये दो मारूंगा थाप की। अठे के लेण आया हो? अठे कोई समाईज गयो? हे भगवान, अठे कोई कोन समाईज्यो। सो जाऊं अठे? अठे कोनी, थारे घरे जाके सोई। बिन्ने कुण आवे? बिन्ने कुण? तेरो बाप आवे। अरे, आने कोन सुणीजे, क्या मिला रहे हो बहुआ बाडे ने बिना ही काम का? तो आ है नी एक सगी है कोई, सगी को पजामो है कोई। तैयार हो जा, चल घरे चल। चक्कर है। मैं तो कोन जाऊं करे। बठे की हो गयो? बठे छोरो डिक्के है। डिक्के छोरो? छोरो इनको बाप को डिक्के है कि छोरो? मैं को मने 2 दिन सुख शांति रह लेण दो, थे ले रे के लेण आया? सही है, तो छोरी आई है कोई मिलण ने, थे ले रे आ गया। तो पग जूती कोन घाली। अरे बाबा, अनिया कोन सुणीजे, कान में को कान में। अच्छा, कान में कहणो है के? क्यों? सगी जी, मैं तो इयां कहूं, मो थे तो पग जूती कोन घाली, छोरी आगे बैठी कोनी, जय पहली हेठा आ गया, हैं? के बात है? थे मेरे कान में कुकर बोलो, मैं के बोली हूँ के? हाँ, सुणीजे सारो की। नहीं, नहीं जी, बोला तो मैं हो गया, मैंने तो बात और कोनी आवे। हाँ। भाई, तू ले जा इने। क्यों ले जा? रहेगी 4-5 दिन मेरी सासू। ए भाई, हाथ जुड़ा ले कुणिया तई, पग पकड़ा ले। ले जा नहीं ने। किंगी धोक मरण चला पा? धोक तेरे बाबे की। सगी जी, थाने शर्म तो कोनी आवे? थे थारे सगे जी के थप्पड़ मार दियो। सगी जी, कपड़ा पाड़ दिया? मैं की का कपड़ा पाड़ दिया? ए माँ, ओ बाबा। बोल बेटा। मैं थार खातर चाय बना के ल्याऊं, थे करो ताई थार सगी खातर। लिया बेटा, चाय लिया तू दो घूंट, कल्लू सुखा दियो तेरी सासू तो। ए सगी जी, कपड़ा कोन कूं, मैं इयां कूं थप्पड़ मार दियो थार सगा का थप्पड़ है। अरे, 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 मारोगा के, के करो इयां? थे मेरे कान में इयां बोलो, मन्ने के ऊंचो सुणीजे? थने कोई ऊंचो सुणे ने कोई नीचो सुणे, थे खाओगा अठे कानां पर। हाँ, ओ! मतलब के थारो? मेरे कुकर मारोगा? ए भगवान, छोरी ने बुला ले। छोरी ने बुला ले, इने ले जा ज्यूं हांजणे। के आफत आ गई आपणे घरे इसी? सगी जी, मैं कहूँ राम राम, थे जाओगा कोनी ये? धोक मारण चालां के? तेरा बाप को सिर। धोक। तेरे बाप की मारण आवा जाए के? जाओ कोनी के थे? बिन्ने जावांगा गाड़ी पर। हाँ, हाँ, गाड़ी पर छोड़ आऊंगा थाने। रेलगाड़ी पर चालांगा के? गधा गाड़ी। गधा। ले। किने समझो थे गधो? थे ये बारी बारी थप्पड़ कियां मारो? के कहो थे? थप्पड़ कियां मारो बारी बारी? इने सागे ले जाणो है के? मैं जाऊं। सागे चालांगा, आपां सारे चालांगा। ए बेटी, ए शालू, ए भाई, ये तेरी सासू ने ले जा। म्हारूं कोनी ए सहन होवे, देख दे, 2.5-2.5 किलो का हाथ, इड्डा तो शनि देव लगाई कोनी है। कहने धोक मारण चालां आपां। जाओ भाई, जाओ। कर ले जो धोक मारण। अरे धोक कोनी ठीक होवे यार। ए भाई, तू धोक ने रहण दे, तू इयां करी ने घरे ले जा तेरे। ए भाई, अरे मैं तो आप्या भाई हूँ। के प्रसाद ही चालांगा, इयां करे प्रसाद चढ़ावांगा के? चालांगा आपां, चालांगा। देख क्यूकर नूलो सो देखी हाथ करे इयां लंबो लंबो। हाँ तो करसी, थे इतनी देर के केवा मने आई जद मैं। ए भाई, धोपियो खेड़ो है के? हाथ जुड़ा ले। मां थे बैठो तो सरी एक करे। अरे ले जा घरे। ले जा भाई, ले जा, ले जा। सदा ही झालूं ही हूँ मैं। और म्हारूं कोनी झले भाई, तू तो झले, तू सहने पड़ रही है। तू ले जा, म्हारूं कोनी झले। म्हारे तो देख कान कून का मन लागे, पर्दा पाट गया लागे, केरो कितना डेसिबल बोले, 100 के 150। क्यों तो थे सगी सागे कदी हताई करी के? थे इतनी देर मैं आज करके देख ली, मेरा तो भैया पांखड़ा चकीज गया। भाई म्हाने हताई कोनी चाहिए। मारी आवांगा। हाँ, पांखड़ा चकीज गया मेरा। ए, या के तेरी सास। अरे, पीस दियो रे। के बात है? तू मेरे कान में कुकर बोले, मन्ने के ऊंचो सुणीजे के? ए भाई, ले जा भाई, ले जा, तेरे से हाथ जोड़ूं। तेरे कानी हाथ जोड़ूं, देख, ले जा, ले जा, ले जा। मैं इयां कहूं, मैं उठे जाऊं, सगी ने 1 महीना राख लियो थे थारी ने, मैं मां ने ले जाऊं, थे सगा सगी बैठे हो उठे। ए,